एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। भारत नै साफ आखी दित्ता ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे पर कुसै चाल्ली दी टिप्पणी करने दा पाकिस्तान गी कोई इख्तयार नेईं बनदा। सुरक्षा बलें जम्मू शैह्रा दे बाह्रले इलाके सिदड़ा च इक आईईडी विस्फोटक दा समें सिर पता लाइयै उसी नकारा करी दित्ता ऐ। कश्मीर जोन दे पुलस महानिरीक्षक विजय कुमार होरें दस्सेआ जे इस ब'रे अजें तोड़ी बक्ख-बक्ख टाकरें च 62 आतंकवादी मारे जाई चुके दे न। लोहे दिएं तारें स्हारे टिके दा भारत दा पैह्ला-पैह्ला केबल स्टेड पुल अंजी खड्ड ब्रिज दिसंबर 2022 तगर त्यार होई जाग। जम्मू कश्मीर च खेड्डें गी बढ़ावा देने ते खेड्ड ढांचे गी बेहतर ते मजबूत बनाने लेई सरकार नेकां जतन करा'रदी ऐ। 2020-21 दौरान जम्मू कश्मीर नै राश्ट्री सतह दे खेड्ड मुकाबलें च सुन्ने दे 72, चांदी दे 90 ते कैंह् दे 145 तगमे हासल कीते न। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। भारत नै साफ आखी दित्ता ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे पर कुसै चाल्ली दी टिप्पणी करने दा पाकिस्तान गी कोई इख्तयार नेईं बनदा। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें एह् गल्ल अज्ज मीडिया गी संबोधत करदे होई आखी। उनें आखेआ जे वंदे भारत रेल दे किश हिस्से यूक्रेन च बने दे न ते चला'रदे तनाव करी उसी आह्नने च असर पवा'रदा ऐ। चीन बारै गल्ल करदे होई उनें आखेआ जे चीन दे शैह्रें च जेह्ड़ी कोविड दी स्थिति ऐ, ओह्दे बारै च असेंगी पता ऐ ते स्हेई समां नेईं ऐ चीन लेई सैलानी वीज़ा परतियै शुरू करने दा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें युवाएं गी आतंकवाद दी बत्त छोड़ने दी अपील कीती ते मुल्ख दे विकास लेई कम्म करने लेई आखेआ। एह् गल्ल उनें असम च अज्ज इक रैली गी संबोधत करदे होई आखी। प्रधानमंत्री होरें अमृत सरोवर स्कीम असम लेई शुरुआत कीती। जम्मू दे सिदड़ा इलाके च सुरक्षा बलें इक आईईडी दा पता लाइयै उसी नकारा करी दित्ता ऐ। खीरी खबरां हासल होने तगर पुलसै पूरे इलाके दी घेराबंदी कीती दी ही ते इस सरबंधै च जांच कीती जा'रदी ही। जम्मू कश्मीर च इस ब'रे होए दे टाकरें च अजें तगर 62 आतंकवादिएं दा सफाया कीता जाई चुके दा ऐ। कश्मीर दे आईजीपी विजय कुमार हुंदे मताबक इंदे चा 39 आतंकवादी लश्कर-ए-तैयबा, 15 जैश-ए-मोहम्मद, छे हिजबुल मुजाहिदीन ते दो अल-बदर आतंकवादी गुट थमां हे। इस ब'रे मारे गेदे 62 आतंकवादिएं चा 47 मुकामी आतंकवादी ते 15 विदेशी आतंकवादी हे। उनें आखेआ जे भलेआं अज्जै-कल्लै दिएं तकनीकें ते कामयाबी कन्नै चलाए गेदे अभियानें दी बदौलत आतंकवादिएं दा तेजिया कन्नै सफाया कीता जा'रदा ऐ। इस ब'रे मारे गेदे कुल 62 आतंकवादिएं चा 32 आतंकवादी ऐसे हे जिनेंगी आतंकवादी गुट कन्नै जुड़ने दे छड़े 6 म्हीने दे अंदर-अंदर गै मारी मकाया गेआ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त केंद्रीय रिजर्व पुलस बल उधमपुर दी 187 बटालियन पासेआ अपने हैडक्वार्टर च खून दान करने आह्ले इक कैंप दा सरिस्ता कीता गेआ। इस कैंप दा सरिस्ता जिला अस्पताल उधमपुर दे सैह्योग कन्नै कीता गेदा हा। 187 बटालियन दे कमांडेंट सुरेंद्र सिंह होरें बी इस कैंप च हिस्सा लेआ। इस बारै मीडिया कन्नै गल्ल करदे होई कमांडेंट होरें आखेआ। आज़ादी का महोत्सव में जो अलग-अलग इवेंट्स जो कर रहे हैं, उसमें आज के दिन ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया गया है, जिसमें हमारे जवानों, अधिकारी, अफसरों ने बढ़-चढ़ के भाग लिया। करीब 30 से 40 हमारे जवानों ने स्वेच्छा से डोनेशन कैंप किया। ये बहुत एक उत्साह की बात है और एक जज्बा है फोर्स का कि भाई, हमारे जवान जो हैं, बढ़-चढ़ के ब्लड डोनेट कर रहे हैं। स्कूली शिक्षा मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव विश्वजीत कुमार सिंह होरें जम्मू कश्मीर शैक्षणिक शोध ते सिखलाई सरबंधी प्रदेश कौंसल दी कार्यकारी कमेटी दी बैठक दी अध्यक्षता कीती। एससीईआरटी ते डाइट गी आखेआ गेआ जे ओह् डाइट दे अध्यापकें दियां सेवां लैन ते स्कूलें गी होर बेहतर बनाने लेई कम्म करन। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू आसेआ प्रस्तुत आजादी का अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी इंडिया एट 75 तैह्त क्विज नंबर 38 च हिस्सा लैने लेई तुसेंगी सुनना होग पूर्व प्रसारित विशेष रूपक जगदीश लाल शास्त्री, एन अनसंग हीरो, जेह्दा यूट्यूब लिंक साढ़े फेसबुक पेज आकाशवाणी न्यूज जम्मू पर 25 अप्रैल गी पोस्ट कीता गेदा ऐ। कौन? कौन हो तुम? तुम नहीं, आप कहो पंडित जी, आप। क्योंकि मैं अकेला नहीं, बहुत सारे दोस्त, बहुत सारे हैं आपकी खातिरदारी करने के लिए। पकड़ लो इन तीनों को। चीर डालो इनको, चीर डालो और काट के उल्टा टांग दो लाशों को पेड़ के साथ, और सारे इलाके में इश्तिहार लगा दिए जाएं कि काफिरों का यही अंजाम होगा। एह् कार्यक्रम सुनो ते त्यार र'वो जवाब देने लेई 2 मई गी बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। भारत दे पैह्ले मजबूत मुट्टी तारें पर टेकियै त्यार होने आह्ले अंजी खड्ड पुल दा निर्माण कम्म इस ब'रे दिसंबर म्हीने तगर सबूरा करी लैता जाग। अंजी खड्ड पुल सरबंधी कोंकण रेलवे दे प्रोजेक्ट अधिकारी संजय कुमार होरें आखेआ जे अंजी दरेआ पर बनने आह्ला एह् पुल उधमपुर, श्रीनगर, बारामूला रूट पर कटरा ते रियासी आह्ले हिस्से गी आपूं चें जोड़ने दा कम्म करोग। उनें आखेआ, एक बार जब रेलवे हमने बना लिया, जम्मू एंड कश्मीर का इकोनॉमिकल जो स्थिति है, बहुत चेंज हो जाएगा, ट्रेड बढ़ जाएगा, सामान लाने ले जाने में जो इतनी परेशानी हो रहा है, जो हाईवे है उस पर भी लोड बहुत कम जाएगा। जो भी चीज बनता है कश्मीर में, श्रीनगर में, वो मार्केट में कम पैसे में पहुंच जाएगा। हमारा दिसंबर 22 का टारगेट है दिया हुआ, कोशिश उसमें है कि हम लोग करेंगे। आम लोकें गी सेह्त बारै जागरूक बनाने ते उनेंगी सेह्त ते मैडिकल स्हूलतां उंदे घरें दे कश उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै सांबा दे जिला सेह्त मैह्कमे आसेआ सेह्त मेले दा आयोजन कीता गेआ। सांबा जिले दे परमंडल ब्लाक च एह् मेला आयोजित कीता गेआ। इस मौके पर एसडीएम विजयपुर विनय शर्मा होर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि सीएमओ सांबा डाक्टर संजय तुर्की होर आदरजोग परौह्ने हे। इस मौके पर बोलदे होई एसडीएम विजयपुर विनय शर्मा होरें आखेआ, इसका जो मुख्य उद्देश्य ये है, जो स्कीमें गवर्नमेंट लॉन्च कर रही है, आयुष्मान भारत की स्कीम हो गई, निशुल्क जो दवाएं हैं, फ्री चेकअप्स हैं, टेलीमेडिसिन है, इस सब चीज़ों को किस तरीके से इसके बारे में जनता में अवेयरनेस फैलाई जाए और जो कॉमन, जो टारगेटेड पॉपुलेशन है, जिन लोगों तक एक्चुअल में ये स्कीमें पहुंचनी है, उन लोगों को अवेयर किया जाए कि ये स्कीमें हैं जिनका वो फ़ायदा उठा सकते हैं। आजादी दे 75 ब'रें दा जश्न आजादी का अमृत महोत्सव दे तैह्त आमदन टैक्स मैह्कमे पासेआ कठुआ आह्ले सरकारी डिग्री कालेज च रुक्ख बूह्टे लाने सरबंधी अभियान चलाया गेआ। इस मौके पर इनकम टैक्स अधिकारी एम वी रायजादा होरें लोकें गी अपील कीती जे ओह् टैक्स अदा करियै इक मजबूत राष्ट्र दे निर्माण च अपना योगदान देन। उनें आखेआ, आज हमने ये प्लांटेशन का काम शुरू किया है यहाँ पर। कोविड के बावजूद भी हमारी कंट्री का जो टैक्स कलेक्शन है, वो बहुत ज़्यादा इंक्रीज किया है। ये सभी का है, क्योंकि वॉलंटरी कंट्रीब्यूशन लोगों ने बहुत की है। अपने राइट्स तो सब लोग जानते हैं, लेकिन सबसे पहले अगर हम अपनी ड्यूटी पूरी करने शुरू कर देंगे, तो राइट्स आपके पीछे पीछे तेजी से आते जाएंगे। डोगरा सदर सभा दे प्रधान ठाकुर गुलचैन सिंह चाड़क होरें टकोह्दा करियै जम्मू खित्ते च ऐतिहासिक म्हत्तव आह्ली थाह्रें ते सैलसफा दे विकास दी अनदिक्खी कीते जाने दी निंदेआ कीती। उनें आखेआ जे इस कम्मै लेई सुद्दे फंड उपलब्ध होने दे बावजूद इस बक्खी ध्यान नेईं दित्ता जा'रदा। इस बारै इक संवाददाता सम्मेलन गी संबोधत करदे होई उनें केबल कार सुविधा गी मुबारक मंडी परिसर तगर बधाने दी डोगरा सदर सभा दी मंग गी इक बारी परतियै उजागर कीता। जम्मू कश्मीर च खेड्ड ढांचे गी मजबूत बनाने ते इत्थै खेड्डें सरबंधी भलेआं अज्जै कल्लै दियां तकनीकां ते सुविधां उपलब्ध करोआने लेई सरकार केईं पैह्लकदमियां करा करदी ऐ। एह्दे अलावा जम्मू कश्मीर गी खेड्डें दा इक प्रमुख केंद्र बनाने लेई नमियां नीतियां बी अपनाइयां जा करदियां न। आधिकारिक आंकड़ें मताबक 2020-21 च राश्ट्री सतह दे खेड्ड मुकाबलें च 14 बक्ख-बक्ख खेड्डें च जम्मू कश्मीर नै सुन्ने दे 72, चांदी दे 90 ते कैंह् दे 145 तगमे हासल कीते न। इसदे अलावा हीरानगर च साबका केंद्रीय मंत्री सुर्गवासी अरुण जेटली हुंदे नांऽ पर इक बड़ा बड्डा खेड्ड परिसर त्यार कीता जा'रदा ऐ, जेह्ड़ा 200 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीता जा'रदा ऐ। एह् सुविधा समूलचे मुल्खै च अपनी किस्मा दी पैह्ली खेड्ड सुविधा होग। एह्दे नै खडारियें गी अगड़े बधने दा मौका बी हासल होग। पुंछ जिले च मीट मुर्गें आली किश हट्टिएं पर तय कीमत शा मता मुल्ल वसूले जाने ते घटिया किस्म दा समेयान दित्ते जाने सरबंधी शकैतां हासल होने पर कारवाई करदे होई पुंछ दे डिप्टी कमिशनर होरें अधिकारिएं दी इक टीम खडेरी ऐ। इस टीमै पुंछ कस्बे ते एह्दे कन्नै लगदे बक्ख-बक्ख इलाकें च केईं सारे बपारी यूनिटें दा अज्ज चानचक्क निरीक्षण कीता। इस मौके उत्थुआं घटिया किस्म दा समेयान जब्त करदे होई नियमें दी उल्लंघना करने आले दुकानदारें थमां 17,700 रपेऽ बतौर जुर्माना वसूल कीता गेआ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ने साफ आखी दित्ता ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जम्मू कश्मीर दे दौरे पर कुसै चाल्ली दी टिप्पणी करने दा पाकिस्तान गी कोई इख्तियार नेईं बनदा। सुरक्षा बलें जम्मू शैहरा दे बाहरले इलाके सिदड़ा च इक आईईडी विस्फोटक समें सिर पता लाइयै उसी नकारा करी दित्ता ऐ। कश्मीर जोन दे पुलस महानिरीक्षक विजय कुमार होरें दस्सेआ जे इस ब'रे अजें तोड़ी बक्ख-बक्ख टाकरें च 62 आतंकवादी मारे जाई चुके दे न। लोहे दिएं तारें स्हारे टिके दा भारत दा पैह्ला-पैह्ला केबल स्टेड पुल अंजी खड्ड ब्रिज दिसंबर 2022 तगर त्यार होई जाग। ते जम्मू कश्मीर च खेड्डें गी बढ़ावा देने ते खेड्ड ढांचे गी बेहतर ते मजबूत बनाने लेई सरकार नेकां जतन करा करदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।